कि खुदा दे वास्ते एक बार आ जा। যে দাঁড়িয়ে কষ্টই বসে পড়ে না, আমার কবি বলছে যে ইয়া রাসূলুল্লাহ একবার চলে আসেন, দেখা দেন। সবাই হুজুরকে দেখার ইচ্ছা আছে না? বলেন দেখার ইচ্ছা। 1400 বছর পরেও যে বিছানায়, যে ঘরে, যে বাড়িতে, যে মানুষটা যে স্বপ্নের মধ্যে রাসূলকে দেখবে, সে রাসূলুল্লাহকেই দেখবে একবার। চলে বলে তাই কবি বলছে খুদা দে ওয়াস্তে এক বার আ जा, खुदा दे वास्ते एक बार आ जा, कि टुर चले आ तेरा बीमार आ जा। खुदा दे वास्ते एक बार आ जा। मेरा दिल रखे क्या दिलदार आ जा, के खुदा दे वास्ते एक बार आ जा। दमाद बोझ ने बेहाल कीता, दमाद बोझ ने बेहाल कीता, गमानू दूर कर गमखार आ जा, के खुदा दे वास्ते एक बार आ जा। मैं सदके तेरी मिठिया गल्ला तो, मैं सदके तेरी मिठिया गल्ला तो, सोना बनो मिठी मुख्तार आ जा, के खुदा दे वास्ते एक बार आ जा। या रसूल अल्लाह खुदा दे वास्ते एक बार आ जा। सब बोलो खुदा दे वास्ते एक बार आ जा। या रसूल अल्लाह खुदा दे वास्ते एक बार आ जा। अल्लाह अल्लाह अल्लाह।